अरे भाई इतना हमारा सोच से ज्यादा एडवांस भी है यार। पहले खुदे रास्कल कहलसिया और यहाँ प्यार के पानी पिए आ गई। ये ललमुनिया के देख के हमारी दशा होता। तब बाकी हाउ कुछ सोच ले तो दिमागे फ्यूज हो जाए। कौन बात ना। कंट्रोल भांजे कंट्रोल। ए मामा ना भगवा हटा हटा। कंट्रोल भांजा कंट्रोल। ए मामा भागवा कि ना हटा। अब नारायणी के पानी बढ़िया गई बा। बिना बांध तुरले कंट्रोल ना होई। तू रोक ले के बा तुरा ना। हम डूबेला तैयार बा।